बिलासपुर के अपोलो अस्पताल म स्तन कैंसर ले होए बचाव के बारे म दे गिस जानकारी, संगे संग एकर इलाज के नवा मशीन के झलक घलो देखाए गिस। देखव हमर खास रिपोर्ट। काली पूरा दुनिया भर में स्तन कैंसर के प्रति जागरूकता दिवस के दिन मनाए गिस। ए बेरा म बिलासपुर के अपोलो अस्पताल म भी एक विशेष कार्यक्रम के आयोजन करे गिस, जेमा डॉक्टर और स्वास्थ्य कर्मचारी मन डहार ले अवइया मरीज और उनकर परिवार वाला मन ला स्तन कैंसर के बारे में जानकारी दे गिस। इस संबंध म अपोलो अस्पताल के डॉक्टर अमित वर्मा ह बताइन कि आजकल जीवन शैली और खान पान या देर तक जागना या बाहर के भोजन, ये सब सहित अनेक प्रकार के तनाव, ब्लड प्रेशर, शुगर जैसी बीमारी ला देखत ज्यादातर महिला मन के शरीर में 45-50 साल के बाद स्तन कैंसर के शिकायत देखे बर मिलथे। यदि जीवन शैली ला सरल ढंग से परिवर्तित करे जाए, तो ये बीमारी ला रोके जा सकत हे। आज अब हमारे पास अपोलो में इतनी सुविधा हो गई है कि हमारा कैंसर का जो डायग्नोसिस है, हम एक दिन के अंदर कर सकते हैं, उसका इलाज लगभग 48 आवर्स में शुरू कर सकते हैं। उससे दो तीन मेजर फ़ायदे, एक तो कि हमारा डायग्नोसिस जल्दी हो जाती है, पेशेंट का एंग्जाइटी कि भाई हमने जांच कराई, उसकी रिपोर्ट कब आएगी, ये मान लो 7 दिन बाद रिपोर्ट आनी है, 14 दिन बाद, तो उतने दिन वो टेंशन में रहता है, वो ख़त्म हो जाती है। उससे भी ज़्यादा इम्पॉर्टेंट है कि जो इलाज है वो जल्दी से जल्दी शुरू हो जाता है। और कैंसर में ये बात है कि जितनी जल्दी हम इलाज शुरू करेंगे उतना अच्छा रिजल्ट रहे। सबसे बड़ी बात कि ये जो सुविधा जैसे पहले आईएचसी वगैरह की अपने शहर में थी ही नहीं, तो अब चूँकि हमारे यहाँ हो गई है, तो अब जो कैंसर मतलब के स्लाइड ब्लॉक बॉम्बे भेजो, दिल्ली भेजो, वहाँ से डायग्नोसिस आएगी तब इलाज शुरू होगा, ये चीज़ें ख़त्म हो गई, साथ साथ कॉस्ट भी कम हो गई। उनकर कहना रहिसे कि एक बार यदि स्तन कैंसर हो भी गए तो ओला पहला दूसरा स्तर में जांच के दौरान पता करके तत्काल इलाज कराए से ये कैंसर पूरे तरह से ठीक हो जाथे। लेकिन यदि आखिरी समय में कैंसर बीमारी के पता चलही तो ओला इलाज करके ठीक करे में लंबा समय लगथे। एखर सेती लोगन मन ला जागरूक करना बहुत जरूरी है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।